पाराशर्य वचसरोज ममलम वचसरोज फॉर विसर्ग यू डोंट से द ह साउंड यू मेक इट लाइक अ डबल एस फॉर स पाराशर्य वचसरोज ममलम गीतार्थ थ महाप्राण गीतार्थ गंधोत्कटम धो महाप्राण

भा महाप्राण भूयात भारत पंकजम कलिमल प्रध्वम सिनश्रेयसे कलिमल लप जॉइन प्रध जॉइन कलिमाल प्रध्वम सिनश्रेयसे नश्रेयसे नश यू हैव टू जॉइन एंड नो हस साउंड फॉर द विसर्ग बट डबल एस कलिमाला ప్రధ్వంసిన శ్రేయసే పారాశర్య విసర్గ వచ్చింది విసర్గ తర్వాత సా వచ్చింది కాబట్టి సాకి ఇవ్వాలి హా శబ్దం పలకకూడదు పారాశర్య వచస్సరోజ మమలం గీతార్థ మహాప్రాణ గంధోత్కటం గంధో మహాప్రాణ గీతార్థ థాకి ధాకి భేదం స్పష్టంగా చూపించాలి గీతార్థ గంధోత్కటం నానాఖ్యాన కేసరం హరి కథ థ మహాప్రాణ కథ అంటారు చాలామంది మంది కథ కథది హరి కథ సంబోధన బోధితం సంబో బో అల్ప ప్రాణ ధ మహాప్రాబోధనా మళ్ళీ బోధితం సంబోధన బోధితం లోకే సజ్జన సజ్జన ఒత్తు చెప్పాలి జాకి జా ఒత్తు లోకే సజ్జన షట్ షట్ ష పదై రహ ఇక్కడ పూర్తి హ పలకాలి హ తర్వాత విసర్గకి ఎందుకంటే మనం అక్కడ వేరే పాదం చెప్తాం కదా దీని తర్వాత లోకే సజ్జన షట్ పదై రహ పేపీయమానం ముదా భూయాద్ భూ మహాప్రాణ

ಅನಿ ಅನಿಷಾಕಿ ಶಾವತಿವಾಲಿ ಕಲಿಮಲ ಪ್ರಧ್ವಂಸಿನ ಶ್ರೇಯಸೇ ಶ್ರೇ ಅಧಿ ಸೇರ್ಯ ಪಾರಾಶರ್ಯಮಲಂ ವಚಸ್ಸರೋಜೀತಾರ್ಥ गीतार्थगन्धोत्कटं गन्धोत्कटम् पाराशर्यवचस्सरोजममलं गीतार्थगन्धोत्कटं पाराशर्यवचस्सरोजममलं गन्धोत्कटम्

नानाख्यानकेसरं हरिकथा सम्बोधना बोधितं नानाख्यानकेसरं हरिकथा सम्बोधना बोधितं लोके सज्जन लोके सज्जन

लोके सज्जन षट्पदैरहरहः पेपीयमानं मुदा भुयाद भारत भूयाद्भारत भारत पङ्कजं कलिमलप्प्रध्वंसिनः श्रेयसे कलिमलप् प्रध्वंसिनश्रेयसे भूयाद् भारत पङ्कजं कलिमल प्रध्वंसिनश्रेयसे भूयाद् भारत पङ्कजं कलिमलप्रध्वंसिनश्रेयसे the pure and fragrant lotus called the message of the bhagavad gita has emerged from the lake called mahabharata, penned by vedavyasa. descriptions of god are its stamens. the pious of the world ecstatically drink its nectar like bees. may gita, the destroyer of all ills of the kali yuga, bestow its grace upon them. వేదవ్యాసునిచే రచింపబడిన మహాభారతం ఒక సరస్సు దానిలో పరిమళాలు వెదజల్లే కమలం భగవద్గీత యొక్క ఉపదేశం భగవంతుని వర్ణనలే దానికి కేసరాలు ఇది కలికల్మశాలను చేసి ఆనందభరితమైన తుమ్మెదలలాగా ఆ పువ్వు యొక్క తేనెను ఆస్వాదించే సజ్జనులను సంపూర్ణంగా అనుగ్రహించుగాక पाराशर्यवचस्सरोज ममलं पारा शर्यवचस्सरोजमममलं पाराशर्यवचस्सरोज ममलं पारा शर्यवचस् सरोजममलं पारा पाराशर्यवचस्सरोजममममलं पाराशर्यवचस्सरोजमममलं पाराशर्यवचस्सरोजमममलं पाराशर्यवचस् सरोजमलं पारा शर्यवचस् सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् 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 पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् पाराशर्यवचः सरोज गीतार्थगन्धोत्कटम् पाराशर्यवचस् सरोजममममममममममममलम् गीतार्थगन्धोत्कटम् पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् पाराशर्यवचः सरोजममममलम् गीतार्थगन्धोत्कटम् पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् ख्यानककेसरं हरिकथा नख्यानककेसरं हरिकथा नानाख्यानककेसरं हरिकथा नानाख्यानकककेसरं हरिकथा नख्यानककेसरं हरिकथा नानाख्यानकककेसरं हरिकथा नख्यानककेसरं हरिकथा नानाख्यानककेसरं हरिकथा नानाख्यानकककेसरं हरिकथा नख्यानकककेसरं हरिकथा बोधना बोधितम् सम्बोधनाबोधितम् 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 सम्बोधना बोधितम् सम्बोधना बोधितम् सम्बोधना बोधितम् सम्बोधना बोधितम् सम्बोधनाबोधितम् सम्बोधना बोधितम् नानाख्यानकेसरं हरिकथा सम्बोधना बोधितम् नानाख्यानककेसरं हरिकथा संबोधना बोधितम् नानाख्यानककेसरं हरिकथा संबोधना बोधितम् नानाख्यानककेसरं हरिकथा संबोधना बोधितम् नानाख्यानकककेसरं हरिकथा संबोधना बोधितम् नानाख्यानकेसरं हरिकथा संबोधना बोधितम् नानाख्यानकेसरं हरिकथा बोधना बोधितम् नानाख्यानकेसरं हरिकथा संबोधना बोधितम् नानाख्यानकेसरं हरिकथा संबोधना बोधितम् नानाख्यानककेसरं हरिकथा सम्बोधनाबोधितं लोके सज्जन सज्जनषट्पदै रहरहः लोके सज्जन सज्जनषट्पदयि रहरहः लोके सज्जन सज्जनषट्पदयि रहरः लोके सज्जनषट् पदय रहरः लोके सज्जन षट्पदयरहः लोके सज्जन षट्पदयरहः लोके सज्जन षट्पदयरहः लोके सज्जन षट्पदयी रहरः लोके सज्जन षट् पदै रहरः लोके सज्जन षट्पदै रहरः पेपीयमानम् मुदा पेपीयमानम् मुदा पेपीयमानं मुदा पेपीयमानम् मुदा पेपीयमानं मुदा पेपीयमानं मुदा पेपीयमानं मुदा पेपीयमानं मुदा पेपीयमानं मुदा पेपीयमानं मुदा लोके सज्जन षट्पदै रहरः पेपीयमानम् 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 मुदा लोके सज्जन षट्पदयै रहरः पेपीयमानम् मुदा लोके सज्जन षट्पदै रहरः पेपीयमानं मुदा लोके सज्जन षट्पदै रहरः पेपीयमानं मुदा लोके सज्जन षट्पदयै रहरः पीयमानम् मुदा भूयाद् भारत पङ्कजम् कालिमल भूयाद् भारत पङ्कजम् कालिमल भूयाद् भारत पङ्कजं भूयाद्भारत पङ्कजं कालिमल भूयाद्भारत पङ्कजं कालिमल भूयाद्भारत पङ्कजम् कालिमल भूयाद्भारत पङ्कजम् कालिमल भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे प्रध्वंसि नः श्रेयसे प्रध्वंसि नश्रेयसे प्रध्वंसि नःश्रेयसे प्रध्वंसि नश्रेयसे प्रध्वंसि नश्रेयसे प्रध्वंसि नश्रेयसे प्रध्वंसि नः श्रेयसे प्रध्वंसि नश्रेयसे प्रध्वंसि नश्रेयसे भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे भूयाद्भारत कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे भूयाद्भारतपङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल प्रध्वंसि न श्रेयसे भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे भूयाद्भारतपङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल प्रध्वंसि न श्रेयसे भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे भूयाद्भारत पङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानकेसरं हरिकथा सम्बोधनाबोधितम् लोके सज्जन षट्पदै रह रहः मुदा मुद भूयाद्भारतपङ्कजं कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानकेसरं हरिकथा सम्बोधनाबोधितम् लोके सज्जनषट्पदै रहरहः पेपीयमानम् मुदा भूयाद्भारतपङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानकेसरम् हरिकथा बोधितं लोके सज्जनषट्पदै रह रहः पेपीयमानम् मुदा भूयाद्भारतपङ्कजम् कलिमल प्रध्वंसि सिनश्रेयसे श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानकेसरं हरिकथा सम्बोधनाबोधितम् लोके सज्जन षट्पदै रह रहः पेपीयमानं मुदा भूयाद्भारतपङ्कजं कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानकेसरम् हरिकथा सम्बोधनाबोधितम् लोके सज्जनषट्पदै रहरहः पेपीयमानम् मुदा भूयाद्भारतपङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानकेसरम् हरिकथा संबोधना बोधितं लोके सज्जन षट्पदै रह रहः पेपीयमानम् मुदा भूयाद्भारतपङ्कजम् कलिमल प्रध्वंसि सिनश्रेयसे श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानकेसरं हरिकथा बोधितम् लोके सज्जन षट्पदै रह रहः पेपीयमानम् मुदा भूयाद् भारतपङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानकेसरम् हरिकथा सम्बोधनाबोधितम् लोके सज्जनषट्पदै रहरहः पेपीयमानम् मुदा भूयाद्भारतपङ्कजम् कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् हरिकथा बोधितं लोके सज्जन षट्पदै रह रहः पी मुदा पीयमानम् मुदा भूयाद्भारतपङ्कजम् कलिमल प्रध्वंसि सिनश्रेयसे श्रेयसे पाराशर्यवचः सरोजममलम् गीतार्थगन्धोत्कटम् नानाख्यानकेसरं हरिकथा बोधितम् लोके सज्जन षट्पदै रह रहः पेपीयमानं मुदा भूयाद्भारतपङ्कजं कलिमल प्रध्वंसि नः श्रेयसे